संगवारी हो, मैं अउ मोर दू मितान, जेमन ला आप मन जानत हो, खास करके शंभू भाई अउ ऋषभ, हमन बर काम करत हे, दिल से सैल्यूट हे आप मन ला। ठीक भाई। तो संगवारी मन राम राम, जय जोहार। तो स्वागत है अपन के मोर एक नया चैनल के नवा वीडियो में, मतलब नवा व्लॉग में। तो कैसे आप मन, आशा करत हो आप मन बहुत अच्छा होइहा, बड़े कस। तो आज है 31 मार्च, और आज साल भर में सब कोई के एक दिन ऐसे आथे जो बहुत स्पेशल रहिथे। वैसे ही आज मोरे, मतलब it's my birthday, मतलब आज मोर जन्मदिन है। त यही खुशी में आज हमन जात हन मड़वा रानी घूमे फिरे ला, और साथ में दू झन अउ जात हे हमर परम मित्र मन। त चला मिलथन डायरेक्ट रद्दा म, एती टाइम वेस्ट करे ले अच्छा होही कति मिलथन, ठीक है। त चला। हाँ, एक चीज अउ, जैसे कि ये मोर नवा चैनल है, पिछला वाला जो चैनल है, पता नहीं कैसे करके डिलीट हो गया, इंस्टा और यूट्यूब के दोनों। तो ये मोर नवा चैनल है, एला अपन सब्सक्राइब कर लिहा। अब ले जोन भी वीडियो आही ते एच आही, ठीक है। त यही कहना चाहते हैं। तो फिर चला मिलथन डायरेक्ट रोड कति बा। A few moments later. ये हरे प्रेम चश्मा दुकान देख सकत हा, जेखर में लास्ट टाइम प्रमोशन कर रहे हैं। ये भाई नया आए हे का? यहाँ लेथन हमन चश्मा। आकाश सर। चश्मा, ठीक, ठीक, रख ले। लेत रहे तो भैया मन दे आगे देख सकत हे हमारा राजा भैया। अउ का, कैसे सब बढ़िया? ये हमारा प्रेम चश्मा भैया। भैया, सब्सक्राइब कर दे कि जो नया चैनल है। बिल्कुल, बिल्कुल। ठीक भैया। दो शब्द है? नरियर, मैं नहीं जाता ना। हाँ, हाँ। मोर से तेरे दिन नरियर। हाँ, हाँ, दे दिन ना। हाँ। तो ठीक है भैया, निकलथन। हाँ, चल बाय। ठीक है। ये हमन पहुंच गए पेट्रोल पंप। संगवारी हो, ये हरे चांपा। अउ यहाँ ला एक से एक अजीब अजीब आदमी मन ना दिमाग ठीक कर देथे रोड पर आके। दे पाछू ले एक झन हार्न मारत हे, पे, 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 पे करके। ले जा दादा, ले जा। त संगवारी हो, फाइनली हमन मड़वा रानी के स्थान में पहुंच गए हैं। जौन भी आप मन भी अगर मड़वा रानी आत हा, त भैया के गन्ना रस दुकान में भी आहा, जरूर आहा। देख सकत हे, जो नहर के बगलेच में है, एक नंबर जूस बनाइस भैया हो। ठीक है, अरे हो, हमन के सफर हो गए है स्टार्ट मड़वा रानी के। या, ये हमन के आकाश और ऋषभ सर दुनों के दुनों हदी हदी चलत हे। संगवारी हो, मैं अउ मोर दू मितान, जेमन ला आप मन जानत हो, खास करके शंभू भाई अउ ऋषभ, हमन आए रहन मड़वा रानी, ठीक है। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय माता रानी। अब आप मन ला एक तरफा व्यू दिखात हूँ, जो कि मड़वा रानी के एकदम सुंदर टिप में हवय। आवा दिखात हूँ। वो हरे फोर लेन जेमा ले हमन आए हन। चढ़त चढ़त हालत खराब हो जाती है, हालत खराब। दो शब्द हमर बर। भारी कार मन चढ़त भाई, देख तो। मड़वा रानी का मंदिर दूर है, मगर जाना जरूर है। जरूर है। पहले व्यू देखा। अरे अभी दोपहर के बजने वाला है तो टाइम दिखाऊं का आप मन ला? अउ ठाड़ धूप है भाई, लेकिन हमन धूप के परवाह ना करत हुए एक मन में एक आस्था लेके मड़वा रानी के दर्शन बा हमन पौवा पौवा चलत हवन। ए देश हमर रुक, रुक, रुक। तो संगवारी, फाइनली हमन ऋषभ पहुंचने वाला हन का? ए, अभी तो गोलवा घूम रही निपोर। यो। ये नवरात्रि में आप मन एक चीज जरूर देखिया, ये जो स्टॉल दिखत हे पानी के, भाई मन पानी पिया के काम करथे, आती जाती रहवैया मन ला, अवैया मन ला, जो कि बहुत अच्छा लगिस भाई, एक नंबर काम करत हे, दिल से सैल्यूट है आप मन ला। ठीक भाई। अरे, कैसे का? कैसे का? नहीं चिन्हे? अरे, अरे। त संगवारी हो, माता रानी नहीं चाहत रहिस कि हमन ओखर शरण म पैदल जान, तेखरे खातिर हमर बर कार भेज दिस। अउ कार वाला भैया हमर पहचान के निकल गे। खैर, यही गोठ बात में हमन पहुंच जाथन मंदिर मेरा। अउ ये भैया कना नारियल लेके मड़वा रानी के दर्शन करे बर चल देथन। अउ हमन को दर्शन पा गेन। अउ मड़वा रानी तो संगवारी हो देख सकत हे, हरे मड़वा रानी के मंदिर, हमर ऋषभ भाई। तो फाइनली हमन के दो मंदिर के दर्शन हो चुके हे। अभी हमन जात हन एती तीसरा मंदिर ला दर्शन करे। देख सकत हे हमर आकाश सर, अउ संग में दद्दू भी अभी हे, जे हमर घर करा के। This is the beauty of Madwa Rani. देख सकत हे, ये हरे मड़वा रानी के खूबसूरती, जेन निहारे बर भोंगरा के सामना करे ल पड़ही। ये देख सकत हा। ये हरे माता रानी के पीछे तरफ के द्वार, अपना सिक्का इक्का चपकाथे। हमारे में देख सकत हा, चपका बस सिक्का। तो संगवारी हो, फाइनली हमन के जो दर्शन हो चुके हे, अउ यहाँ दर्शन करे के बाद एकदम मन है ना प्रसन्नित हो गए। संगवारी हो, फाइनली हमन के दर्शन हो चुके हे। ऐसा कहते अगल बगल पूरा मंदिर के मेला टाइप के दुकान लगे हुए हे, एक से एक दुकान हे। एक देख सकत हन नदिया, एकदम क्लीन दिखत हे एकर ले। गन्ना रस पियत भी ले लेते। हे हमन के दद्दू भैया देख सकत हे, अब्बड़ टाइम के मिले हे। रस्ता में जात रहेन त अचानक से मिलिस भैया, एकदम। हमन के दर्शन जो है कंप्लीट हो चुके हे भाई। अभी भी एक झरना उरना पियत रहन, बाकी अब निकलबो हमन घर तरफ। ये भैया जो कलतरा ले आए हे, अचानक से रोड ऊपर मिल गया, एकदम पैदल चलत आत रहन त पहचान के भी। पहचान के। त संगवारी हो, आप मन ला मैं एक रिक्वेस्ट करना चाहत हूँ कि आप मन भी जरूर आवा मड़वा रानी, अब नहीं आए होते, हमर फर्स्ट टाइम, सब बहुत अच्छा एक्सपीरियंस है इसे। त आगू अब चलथन, चला ठीक है। ए, श्रुति। एक नन हमन लेवत हन प्रसाद, देख सकत हा। चल खा जाबो। एती देख लिया भाई, चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दा, ठीक है। 90, 90। निकलत हन हम, एदे हमन के दद्दू भैया कार खड़े हे भाई। चलबो भैया। भैया। मिलथन त घर जाती बस। अरे फाइनली हमन दर्शन वर्शन करके ना ऊपर ले नीचे आ गए हन। गनीमत है कि हमन चलत रहन पैदल त हमन ला दद्दू भैया मिल गए, जो कि हमन घर करा के हे। बाकी एदे अभी हमन निकलबो कोरबा, आकाश के दीदी है। ठीक है, चलो अभी तुरंत। हाँ, नोनी। त बने रहा लाइन में ब्लॉग के आखिरी तक। तो संगवारी हो, मड़वा रानी ने घूमत घूमत हमन पहुंच गए रहन कोरबा। आकाश भैया जो कि जेखर बैक बेंचर इंस्टीट्यूट हवय, मतलब स्पोकन इंग्लिश के, त अब आप मन ला दिखात हो कैसे हवय। सकत ह, ये हरे हमर भैया के इंस्टीट्यूट जे हे, एकदम डिजिटल बोर्ड लगे हे, ऊपर एसी हे, ये देख सकत ह पूरा एकदम तगड़ा हे। ये तरफ बहुत सारा बुक हे, लक्ष्मी भगवान भी हे। त जौन भी कोरबा के भाई बहिनी मन वीडियो ल देखत होइहा, त अगर इंग्लिश सीखना होही, त बैक बेंचर, का कहिथे, हाँ, बैक बेंचर इंस्टीट्यूट जरूर ज्वाइन करिहा, ताकि हमर आकाश भैया के इंस्टीट्यूट है, हवा क्या अभी आ जाएगा। ठीक, त ठीक है, त बने रहा आगे, त आगे अभी जाबो का कहिथे आकाश के दीदी के घर, मतलब हमर दीदी के घर। अउ मतलब पता है, यहाँ फर्स्ट टाइम आए हूँ हमारे इंस्टीट्यूट कोरबा, तो हालांकि कई बार आ चुके हूँ, और दीदी के घर भी जाबो फर्स्ट टाइम। मोर फर्स्ट टाइम एमन के आज भैया देख सकत हा। Thank you so much भाई। त भैया, कैसे लागत हे एकदम? मस्त लागत हे, बहुत मजा आ रहा है। हाँ, त ये हमर करत हूँ तो बहुत मजा आया। त मोर पुराना वाला चैनल तो डिलीट हो गया है, बाकी ये नया चैनल है मोर, त देखे रहिहा, मया जोहार बनाए रखे भैया। बिल्कुल, बिल्कुल भाई। ठीक भैया, हमर ऑडियंस मन ला कुछ कहना चाहत है का? मैं वही कहना चाहता हूँ कि शंभू भाई के वीडियो ला मस्त देखो। हाँ। और बहुत मेहनत कर शंभू भाई हा, और हाँ। एंजॉय करो, सपोर्ट करो शंभू भाई। ठीक है। त संगवारी हो, फाइनली हमन के जो मड़वा रानी के यात्रा जो है कंप्लीट हो चुके है। और कोरबा ले होत होत हमन डायरेक्ट कै बजे पहुंचे रही सब? 9 बजे हमन घर 9 बजे करेक्ट पहुंचे। 9 बजे घर पहुंचे हन, और 9 बजे के बाद थोड़ा घर में काम वाम आ गइस, तो रुक गए हन। ओकर बाद फ्रेश वगैरह होके डायरेक्ट हमन आ गए ये का कहिथे प्रकाश कैफे। ये मन के आइडिया है, ये दोनों कहिथे मोर परम मित्र। कैसे यार, ये सब कुछ कहिबे दो शब्द? ये दे, मोर birthday special by the Akash Yadav, owner of Sky Institute। मया दुलार बनाए रखा और हाँ। हमर शंभू भाई के चैनल ला ज्यादा से ज्यादा लाइक करा, सब्सक्राइब करा और शेयर करा। मैं जानत हूँ आप मन करथा, लेकिन आप मन से मोर एक अउ अनुरोध है कि आप मन ज्यादा से ज्यादा शेयर करा। हाँ, ठीक है। ठीक है। ये सब भाई, जो जिंदगी के मारत है भाई। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक खत्म करथन। और अगर वीडियो अच्छा लागिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो ये मोर नया चैनल है, सब्सक्राइब करे मत भूलिया। तो सावधान रहा, सतर्क रहा और the life style Shambhu ला सब्सक्राइब कर लेवा। तो मिलथन एक नए वीडियो में नए अंदाज के साथ में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखिया।